जय धर्मे। जय धर्मे। इन्ना धर्मेस ही सरना एड़पा हापामुनी धरती ती बहुत ही सुंदर और बहुत ही बढ़िया संदेश तेंगा चिआलदन। सचमुच इन्ना ई धर्म आयो रहचर, ईर गही परिवार नू नशा पानी की वजह से बहुत दुख और तकलीफ नू, बहुत पीड़ा नू रहचर। और संगे संगे अत्रा हूँ बरचकन सिम्पू तते आर गही हूँ एकासे एकासे ईर गही नशा पानी अम्बरआ लगी रई और एकासे एड़पा नू परिवार नू प्रेम भाव मना लगी रई। अदिन तेंगा मइय्याँ, निंग्है अपना परिचय तेंगर की। हाँ, हाँ। तो हमर आदमी बहुत पियत रहे, 1-2-3 दिन से बहुत कम पियत है, नहीं तो बहुत परेशान रही और बहुत परेशान झेलत ही हमिन और बहुत दुख में आही, एखनो तक ले आगे बढ़े नहीं पारत ही। और जब से चाला आयो घर में आली तब से तनी सुन कम हुई गेलक और बढ़िया से आही, एखन 2-3 दिन से सुख शांति से आही। जय धर्म। तो इसन सचमुच एन 21 रोज गही टाइम चिआलदन, 21 दिन, 21 रोज उतना थोड़ा सा मेहनत ननोर, अम्म तुन्दोर और ईर गे एड़पन बहुत ही प्रेम बसो कालो और नशा पानी ईस गे अम्बरो कालो। तो कैसन लागत हो, बताओ सुनील? हमके तो एखन ठीके लागत है। प्रेम व्यवहार तो ई मन के तो इसन लागत रहे कि मारो पीटा बिसन तो ई ख्याल तो नहीं आवेला। हाँ, हाँ। हमके खाली प्रेम व्यवहार खाली दिसेला। दिसेला एखन, है ना? हाँ। और पहले दारू उरू पियत रहे, सेकंड कैसे छूटा तो धीरे धीरे? धीरे धीरे तो हमर कम होवत है, प्रेम व्यवहार भी बढ़त है। हाँ, हाँ। सबकर हम अथी का कहना, एखन बढ़िया से इज्जत पानी सब करत ही और बढ़िया से देखत ही। हाँ, तो बहुत अच्छा है कि परिवार में सुधार मना लगी और इन्ना सचमुच सिम्पू धरती ती बरचकी या धर्म आयोन बओन कि ईस गे एकासे अम्बरआ लगी मइय्याँ, नीन तेंगा निंग्है परिचय तेंगर की। जय धर्मे। जय धर्मे। एंग्है नामे बिरसमुनी उराँव हके। एंग्है एड़पा नू एवंदा दुख रहचा, नेकन तेंगोन बअना लेखा लग्गा लगिया। एन्ने लग्गा लगिया मला का, एकसन कौन जे एंग्है दुख हटरओ अन्ने लेखा। लेकिन बबस केरका रहचस, एंगन बाचस सुकुरमुनी उराँव, कि बरके एंग्है एड़पा नू बअर दरा, एन केरआन, एम बबस एकासे खित्तियस अन्नेम एंग्है रोग, एन चंचल मंजन केरन और एकासे एन एड़पा नू बबस केरस और शक्ति नंजस अन्नेम एंग्है आलस हूँ नशा पानी ती टूटी मन्ना हेलरस अपने अपने। और एम एड़पा नू हूँ दव लकुन अक्कुन हूँ रअदम और लड़ाई झगड़ा मा मनी और चैन ती रअदम। एन्ने बअर दरा जय धर्म। बहुत बढ़िया, कितना कोहा संदेश है। नीन तेंगा साहेब, निंग्है एकासे नशा पानी अम्बरआ लगी रई? एंग्है एड़पा नू शक्ति हड्डी शक्ति नंजर, ओलते एंग्है गे दिल नू बरचा कि जार की झरा मन लड़ना बाकी, ओलते में नम करदन, वैसे फिर इतने बाकी हम। बहुत बढ़िया। और नीन तेंगा मइय्याँ निंग्है जिन्ना उपास दव बेड़न बरचकी। जय धर्मे। एंग्है पद्दा ही केरान है। और एन मुरुक दुखे तकलीफ ती मुरुक परेशान रहचन। लेकिन इन्ना जहिया ती बरचआन एदे हापामुनी पद्दा धर्मेस गही सरना एड़पा, अवते की एंग्है दुखे तकलीफ हुरमी दुख तरकुटी मंजा और एंग्है आलस नशा पानी नू मुरुक एन्देर बओन नशा पानी नना लेकर रहचस। लेकिन इन्ना चाला अयंग धर्मेस गही आशीर्वाद ती एका उल्ला ती बरचआन धर्मेस गही सरना एड़पा, अवते की एंग्है नशा पानी हूँ एंग्है आदमी से, एंग्है आलस गही तरकुटी मंजस और एन्देर बओन हुरमी अक्कु दव दव ले रई एड़पा पल्ली हुरमी दुख तकलीफ हुरमी तरकुटी मंजा और अक्कु एम पूरा परिवार हँसी खुशी ती इतना लड़ाई झगड़ा मना लिया एड़पा नू कि एन्देर बओन एन, लेकिन अक्कुन हुरमी ठीक मंजा और एदिना उपास एंग्है आयंग चाला चिच्चा तो आदिम एन झोंकआ गे बरचकी रएन इसन। जय धर्मे अत्रेम बअर की। हाँ, तो ई मइय्याँ रई, इदिगही उपास जो रई, अदिगही ना झोंकआ लगी रई, और इदिगही 5 तारीख के अगले महीना जो सितंबर रई, 5 तारीख की इसन उपास तोड़रो कालो, तो नीम बरके और इस्तिकल आशीर्वाद होके। और साथ साथ एन बओन की धर्मेस सरना एड़पा धर्म आयो, आदिन बओन की नीम थोड़ा सा तेंगय और निंग्है मोबाइल नंबर हूँ तेंगय। हाँ, तो होरमारिन जय धर्मे। जय धर्मे। और एंग्है धर्म बाबा चितरंजन बाबस गही हूँ और ओंगोन जय धर्मे। हाँ, तो इन्ना एका दव ले इन्ना एंग्है धर्म बाबा चितरंजन बाबा जैसे ही हापामुनी धरती नू धर्म गही बिल्ली इन्ना एकासे दागचस, इन्ना एंगा गे उपास और प्यास ख़क्खरकी रहचा, अन्नेम उपास टुटरा, और धर्म बाबा चितरंजन बाबस गही खेबदा नू आवाज बरचा कि इन्ना हापामुनी धरती नू सरना एड़पा कमओत बआ की अदिगही सोच बरचा और इन्ना दव कुन एकासे सरना एड़पा कमचका रअदस। अन्ने मइय्याँ जितना भी ना हेद्दे गेच्छा ती बहुत दूर दूर ती ही नशा में नन्नू आलय दुख तकलीफ नन बरचका दुखी तकलीफ नू बरआ लगनय। आरिन चाला आयो धर्मेस इन्ना ई सरना एड़पन ती होरमी रोगी दुखिन ताड़आ लगी रई। ते हमर आयो बाबा भाई बहिन जितना भी इसन ई वीडियो एरो होरमर इन्ना चाला आयंग धर्मेसिन विश्वास ननके और इन्ना एम्है स्वयं गही धर्मन इन्ना अख़आ कि एम इन्ना एकअम सने दुख तकलीफ रओ, मगर इन्ना आयंग चाला धर्मेस गही खेड्ड नू काना रई और आयो आयंगन अपनाना रई। और इन्ना दव कुना एम्है धर्म बाबा चितरंजन बाबस गही डहरेन एकासे धर्म गही बिल्लिन, बिल्ली गही डहरेन एदाचका रअदस। अन्नेम एन धर्म बाबा चितरंजन बाबस गही डहरे नू एकना गही प्रयास ननके। और इन्ना अवंदा ही दुख तकलीफ उतना डॉक्टर दवाई नना नना की मल भोंगी और लास्ट नू इसन ई धर्म एड़पा चाली नू ओन्दरनय तो जरूर आयंग चाला धर्मेस गही अवंदा शक्ति रई कि इन्ना एंग्है आयो धर्मेस बाबा इन्ना जरूर ठीक नना लक्की रई ई सरना एड़पन ती। तो एंग्है अगर संपर्क नन्ना रई तो एंग्है मोबाइल नंबर एन तेंगा लक्का रअदम, 9334602143। अवंदम बअर की एन होरमारिन एंग्है सांस जिया तरले। जय धर्मे। तो ई मोबाइल नंबर को और धर्मेस सरना एड़पा केंद्र ती सबिता धर्म आयो रई बरचकी रई, आद थोड़ा सा संदेश चिओ कि एकासे इन्ना नम्है धर्म गही मझी नू नलख मनो रई। होरमारिन जय धर्मे। जय धर्मे। इन्ना मुड़मन ता धर्म बाबा चितरंजन उराँव और इन्ना पिंकी आयो हापा मुनिन ती ईर दोनों झने संगे संगे काम नना लक्कनय। और जितना भी रोगी दुखी रअनय, जितना भी रोगी दुखी जे डॉक्टर पा कानय मा ठीक मन्नय, लेकिन इसन बरआ कुरे होरमा ठीक मन्नय कानय। और दव लेखे इन्ना पूजा पाठ नन्ता कुरे इन्ना और चाला आयोन विश्वास नना कुरे इन्ना पूजा नना लक्कनय तो एकदम सचमुच एकदम सही नू ठीक मना कालनय। से ले एन बआ चाहेन कि चाला आयोन धर्मेसिन विश्वास ननी और नीम दव लेखे पूजा और पाठ ननी। हुरमी निम्है रोगे दुखे तरकुटी मना काओ। इन्ना बआ कुरेन जय धर्मेस। हाँ, बहुत बढ़िया संदेश। सचमुच जितना भी दुख तकलीफ आलर, जो दवाई बीरो नंजका के भी फाद ठीक मल मना लक्की रई, तरह तरह से मुलगिमी वाला, तरह तरह से जो तरह तरह कुद्दा कुद्दा परेशान आर होरमन बओन कि नीम जरूर से जरूर नीम ई संदेशन मेनके और संपर्क नन्ना की कोशिश ननके। एंग्है नंबर, संपर्क नंबर हूँ चिअदन एन, 7024421974। ई एंग्है संपर्क नंबर हिको, एन थोड़ा बहुत ही ज्यादा बिजी मंदन कदन, तो पोल्लोन उठवा, तो नीम थोड़ा सा वेट ननके, इंतजार ननके, जरूर से जरूर एन रिप्लाई तिंगोन और पूजा नंजकन ठीक मनो तो अच्छी बात रई और मल मनो तो गा धर्मेस मइय्याँ और चाला मइय्याँ और जो नम्है शक्ति रई अदी गही नामे ननके पूजा नंजकन ठीक मना लक्की। तो सचमुच बरा होरमर एरा पूजा और नम्है धर्मन ठीक ननो तो नम्है भटकाव भिटकाव बिखराव रई अदिन रोकोत। जय धर्म।